वाह, वाह। मन मचल कर मोर होना चाहिए, हंसी का अब दौर होना चाहिए। और हम सुनाएंगे आपको बहुत कुछ, लेकिन आपकी तालियों में जोर होना चाहिए। हाँ, नींबू चटवाबो तो का कोंटा में। काबर कि बहुत चढ़ गए ना। हाँ, तो मैं ये कहना चाहता हूँ कि मोर बॉडी के बारे में ना, भैया बोलिस हवय कि मोर ऊपर तो छत्तीसगढ़ के टूरी मरथे, है ना? याद रखहू कि मोर ऊपर छत्तीसगढ़ के टूरी मरथे, और नहीं मरे तो ले मैं घर में घुसर के डंडा मार के आथों भैया। छोटे मोटे आदमी का। अउ भैया कहत रहिस हे, ये देख, ये स्टील बॉडी हरे, तो दो ठो मोबाइल एकर सेती नहीं रखों कि दोनों पार रखो तो हर पेंट भोंसके लगथे। कैसे गा? अउ भैया के बारे में दू चार शब्द बोलना चाहत हूँ। जल्दी। कि जेन ला समझदार समझिस, तेन झकली निकलिस, मया ल नी जानिस, पगली निकलिस। वाह, वाह, बोलो यार। तोला मंजन एक्स्ट्रा मिली, ठीक है। हाँ, तो जेन ला समझदार समझिस, तेन झकली निकलिस, मया ल नी समझिस, पगली निकलिस। अउ जेला समझे रहिस, एह जुल्फ के महारानी, उही टूरी ठेकली निकलिस। हाँ, तो आप समझ सकते हैं ऑनलाइन वाले प्यार कैसे होते हैं। नितेश भाई आवत आवत देखथे, कभू हेलीकॉप्टर नहीं देखे रहिस, अभी उड़त रहिस तेन हेलीकॉप्टर भैया हमन ला लेगे बर आवत कहाथे। तो अब शरीरे वसने हे ना भाई। देख, हमर दाई ददा मन तो हम रात में सुतथन ना, त एक ठे खीला ल जेब में डार के सुते ल किथे। काबर जानथस? पतला दुबला शरीर, हवा चली पंखा के ना, उड़ा मत जाए किथे। ऐसे होत रहिथे ना। कैसे जी? बिल्कुल सही बात है, लेकिन हमारे साथ और बहुत बड़े कलाकार बैठे हैं, नहीं खड़े हैं। कुर्सी नहीं दिया जी। ओला चप्पल में दी, टेंशन मत ले। तो हमारे साथ है नीलेश बंजारे, जेन ला लटपट में ले दे के पधारे। आवाज नहीं, आप देख कोचक की। बिगड़ गया का? ये मोर बता। Hello, hello. जय जोहार संगवारी हो, जय जय श्री राम। एक बार पीछे से जय जय श्री राम। मोर दिल के रद्दा मा जेला आवत देखे हँव। वाह, वाह। मोर दिल के रद्दा मा जेला आवत देखे हँव। जेला देखे बर तरस गे रहे हँव, काली उही टूरी ला तरिया में नहावत देखे हँव। अउ जेला मैं समझे रहे हँव सोलानी बेंदरे, आज उही टूरी के नाक बोहावत देखे हँव। अब बता, एसने रेमट वाले थोतना, वैसने रेमटी टूरी पटबेच करही। अउ पहली सीटिंग वो है नितेश भाई की। ये गलत बात है भाई, मैं सब चीज से दूर हूँ। मैं सेटिंग वेटिंग नहीं कर भाई, मैं चुपचाप सादी शुदा आदमी, मोर दू झन डौकी हे, ऐसा नहीं कहा। तो मैं भैया ना ऑनलाइन प्यार कर रहिस हे, भैया ऑनलाइन प्यार कर रहिस हे, तेकर बारे में कुछ बोलना चाहत हूँ। एती सुन ना, वो कहाँ मोबाइल में लगे हे तभी। बता सकबे? नहीं सकँव भैया मैं। हाँ, तो एकर दिल के रद्दा में जेला आवत देखिस तो बोल दिस। मैं कहत हूँ कि फेसबुक वाली से प्यार, नवा प्यार के चिंगारी दिल में जरे रहिस। वाह, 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 वाह। फेसबुक वाली से प्यार, नवा प्यार के चिंगारी दिल में जरे रहिस। डीपी एकदम बवाल, सब लाइक के आगू परी। अउ संझा तक एमन भटकत हवय, लेकिन एक रुपया भीख नहीं मिलिस। अउ भैया जिंदगी में करिया घटा छाए हे। कि भैया जिंदगी में करिया घटा छाए हे। अउ आज फेर अपन डौकी ती ले मार खा के आए हे। तो एकर दूसरा प्रेम है।